तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के करण पेंडारी, सॉरी, स्वागत है आप मन के एलके साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी चालू होत हे पार्ट 2, करण पेंडारी पार्ट 2 है। तो बने रहो लास्ट तक ब्लॉग में, देखत रहो, मस्त मजा आने वाली है, इतनी और जबरदस्त मजा आने वाला है। और आगे मैं दूसरा जगह में, वो जगह निकल के अभी दूसरा जगह में आगे संगवारी हो, ये हरे वो जगह। अब मैं जात हूँ एती कि मेर का है, मोला तो आज आगे जाके देख के बतात हूँ आप मन ला का है, मैं कुछ नहीं जानों। तेखर बाद एती बर जाबो तो सीधा घर पड़ही ए साइड, और ए साइड जाबो तो कुछ देखे बर मिलही, तो शायद हमन ए साइड जाबो अभी, काबर के अभी 1 घंटा भी नहीं होए मोला आए, है ना। चारों मुड़ा घूम डरे, काबर के कुछ चीज़ है ही नहीं, तो जल्दी जल्दी रेंगई बस चलत है संगवारी हो। और प्लस मैं अकेला हवँ, तेखर वजह से मजा नहीं आते। और आदमी तो खोजत हवँ फोटो वोटो खींच दी कहिके, दो चार ठो कम से कम फोटो वोटो खींच देतिस, थंबनेल उम्बनेल बनाए बर हो जातिस, और स्टेटस वगैरह कुछ भी लगात रहे संगवारी हो, मजा आथे, वो चीज़ हो जातिस। तो चल देखथन इसे है का चीज़। पहुँच तो गया, लेकिन ये मेरा है का चीज़, मोला देखना है। ये मा है भालू, देखे बर मिल गे संगवारी हो, ये देख सकता हो भालू। इकर खेले बर टायर वाला लटका लटका हे, दे टायर वाला लटका हे, से एक ठो बस भालू दिखत हे, और बाकी चीज ला नहीं जाना। एक ठो बस भालू हे दे, काला भालू ही देखे बर मिलिस हे। अउ आगे हे, अउ चीज हे संगवारी हो, एक ठो चीज देखात हँव आप मन ले। भालू तो आप मन देख चुके हो, है ना। तो चला फिर एक ठो चीज देखात हँव आप मन ला, काय भेड़िया हे, काय पढ़ के बता। अरे वो साइड हे। तो संगवारी हो, ये हरे भेड़िया, का चीज हे? भेड़िया हे? हाँ? भेड़िया च मा है, लेकिन का चीज हे, है ना? लकड़बग्घा टाइप के है ना, लकड़बग्घे, लकड़बग्घा हे। हाँ, रूप ह भेड़िया च कस हे नी। ये हरे लकड़बग्घा संगवारी हो, एक ठो आदमी बैठे हे वो साइड, कति बर के, हाँ ये दे। तो इती साइड में बैठे हे, तीनों ठो हे ना, ना भैया, तीनों ठो हे। अउ दे साइड दे अंदर में। वो देख, वो देख, कंपाउंड। वो दरवाजा क्यों खोले हे? मत जा। अच्छा, वो है, अब मैं नहीं देखे हूँ ना, नहीं दिखाते साइड ले, सामने से दिखते। हाँ, हाँ। तो अभी मैं जात हूँ हिरन देखाए बर आप मन ला। ये हरे लकड़बग्घा, ये हरे भालू। तो मैं सामने भी हिरन आप मन ला जाके देखात हूँ, कौन कौन से वैरायटी के हिरन हे और कते कन हे तेन ला, पहली कते कन रहिस तेन ला बताहूँ आप मन ला। तो संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ मणिपुरी मृग करके हे, और मैं अपन हिसाब से बोल सकूँ तो हिरन, हिरन ही बोल सकता हूँ। देख सकते हो ये दे पूरा बहुत सारा हे संगवारी, और एकर से डबल रहिस हे, डबल तिबर रहिस हे पहली, मतलब जो साल पहले आ रहा तो अब नहीं है, सब मर गए या कुछ हो गए या छोड़ दे कोई तरफ नहीं कहूँ, लेकिन नहीं है उतना ज़्यादा पहली कस। तो फिलहाल ये हरे हिरन के एक ठो वैरायटी जेकर वो, अउ आधा मन के सींग हे, आधा मन के ही नहीं। अउ आगे मैं जात हूँ, देखात हूँ ऊपर। तो मैं दूसरे प्रजाति में पहुँच चुके हूँ हिरन मन के, एकर नाम है चीतल, ऐसे बोलते हैं, एमा लिखा है, लेकिन ये हरे हिरन जेहा दूसर कलर में है संगवारी हो, एकर सींग नहीं है, कखरो नहीं है। हाँ, हवय, हवय, कखरो कखरो है, बड़े बड़े है वो भी सींग है, जेकर हवय तेकर बड़े बड़े हवय। अउ यह सेम गाय गरुआ टाइप के रहिथे। ये ओकर चारा वारा दे हवय सामने में, तो देख सकते हो ये हरे दूसरा प्रजाति हिरन के। तो संगवारी हो, पहुँच चुके हैं तीसरा प्रजाति हिरन के, जेकर नाम है सांभर, सांभर। तो ये हरे वो सांभर, जेला चटनी में डुबो खाए जाथे। तो संगवारी हो, ये हरे हिरन के डुप्लीकेट, मतलब वही हिरन है, मतलब सांभर बोलथे एला, हिरन टाइप के दिखथे, मतलब दूसरा ये है, है ना। एकर नाम ला उतना ज़्यादा मैं छत्तीसगढ़ी वाला नाम ला नहीं जानव, जेला हम मैं जानथव, लेकिन एकर नाम है सांभर। और ये भी कम प्रजाति में है अभी। और सामने में संगवारी हो छोटे हिरन के बच्चा, जो एकदम क्यूट क्यूट है, आप मन ला जाके देखाहूँ। अभी फिलहाल ये साइड जात हन, मोला एक झन फोटो खींचे नहीं मिला संगवारी हो, मोला बड़ा तकलीफ होथे, मजा नहीं आता। इतना मस्त प्लेस में आए हूँ, फोटो खींचिए एक ठो नहीं, कम से कम फोटो खींचिए रहितिस तो कोई दिक्कत नहीं रहितिस। तो आगे जाके देखात हँव आप मन ला चौथा प्रजाति, और साथ में है, ये दे पहुँचने वाला हूँ, जस्ट पहुँच गया। तो वो साइड है मन, अब नाम ला आखिर एखर बतात हँव, एखर नाम आखिर है का चीज। तो संगवारी हो, ये हरे नील गाय, एखर चौथा प्रजाति, जेन ह सेम हिरन टाइप के दिखथे, वो एखर नाम हे नीलगाय। अउ ये दे मन ह, ये कम प्रजाति में हे, बहुत कम प्रजाति में। पिछले बार आए रहे तो बहुत ज्यादा प्रजाति में रहिस हे, बहुत ज्यादा प्रजाति में रहिस हे, बहुत ज्यादा सही में मस्त रहिस संगवारी। अभी पूरा सब ये हो गया, अब आगे जात हूँ, आगे है का चीज, ओला भी आप मन ला दिखात हूँ। आगे में हिरनेच प्रजाति है, लेकिन एखर नाम पता नहीं का है। अब एखर नाम ला नहीं जानो संगवारी हो, कहि सकथो हिरन, हिरने आय हे, काबर कि कसन के प्रजाति में एखर नाम ला नहीं करना, लेकिन हिरन आय। अब ये दे एकदम मस्त पास पास में हे, ये भी हे, ये दे पास पास में हे, ये भी मन सब पास पास में हे, ये दे देख सकथो, बहुत जबरदस्त दिखथे ये मन ह। अउ ये मेर पेड़ उड़ हे संगवारी हो, मस्त टाइप के। तो संगवारी हो, एखर नाम हे ईमू, ईमू नाम हे, ये ऑस्ट्रेलिया से, ये ऑस्ट्रेलिया से मंगाए गे हे। तो एला शुतुरमुर्ग कहिके मैं जानथव संगवारी हो, एखर से ज्यादा एखर कुछ नाम ला नहीं जाना। ये दे बड़े बड़े रहिथे, एहा बहुत स्पीड भागथे, एखर स्पीड बहुत ज्यादा हे। एखर बारे में मैं पढ़े हवं कुछ कुछ, लेकिन जाना उतना ज्यादा नहीं हे, पढ़े जरूर हूँ। एखर इसी भूल गए संगवारी हो, 2-3 दिन पहले पढ़े हूँ एखर बारे में। शुतुरमुर्ग बहुत स्पीड भागथे, आदमी ले भी धर के भाग सकथे। आप मन कई ठो वीडियो में देखे हो, आदमी मन बैठ जाथे एखर ऊपर, धर के निकल लेथे, है नहीं? तो अभी फिलहाल आगे अउ का चीज हे संगवारी हो, ओला देखूँ आगे थोड़ा से, थोड़ा फिर से वापस होने मोला यही साइड ले आया हूँ, मैं वो साइड ले बुलक गया, तेखर वजह से एला देखे नहीं पाया। तो फिलहाल फिर से अभी पढ़े हूँ सामने में, तो बहुत कुछ हे पार अउ बचे रहिस, तो देखे बर ओला आया हूँ। अभी का कहूँ आगे में ही एक और थोड़ा सा आगे अउ जाहूँ, ओकर बाद सीधा वापस आहूँ। तो फिर सीधा मैं वहाँ से निकल के घर जाहूँ। पूरा सब चीज देख चुके हैं आप मन ह, अउ कुछ कुछ चीज बचे हुई तो आगे में जाके देखहूँ, है नी? अउ हेलो, तो देख सकते हो, एकदम पास से दिखात हूँ आप मन ल। तो संगवारी हो, मैं गे हूँ आगे रास्ता से, और आगे से ऐसे रास्ता है, वहाँ से गे रहे हूँ, और मैं ये साइड नहीं आ पा रहे हूँ, तो अभी फिर ये साइड दोबारा आए ल पड़ गए मोला। और ये साइड देखथन है का चीज, ये साइड अउ बढ़िया बढ़िया चीज ऐसे लिखात रहिस ओमा, मयूर उयूर हे करके। देखथन आगे में है का चीज, मयूर ओ मेर रहिस हे पहली संगवारी हो, जेला आप मन ल पहली ब्लॉग में देखाया हूँ। तो अभी ये मेर देखथन है का चीज, आगे आगे नहीं दे घेरा वाला, ये मेर मतलब कुछ न कुछ होही, तो जाके देखात हूँ आप मन ला है का चीज ये मेर। तो संगवारी हो, मैं गलती से मिस्टेक कर दिया मैंने, वो रहिस हे कुछ दूसरा, और वही मिर्मू का लिखा रहिस हे, मृगू कुछ लिखा रहिस हे, सॉरी संगवारी हो, ओकर नाम भूल गया मैं, लेकिन एकर नाम है ओरिजिनल शुतुरमुर्ग। तो इसका ये है शुतुरमुर्ग ओरिजिनल, जो हा मोर से भी बड़े बड़े हैं। और मैं अगर गलती से एकर चपेट में आ गया, तो मोला धर के लेग जही कोनो डहर घुमाए ला, नहीं का संगवारी? लेगबे मोला घुमाए कोनो डहर? तो देख सकथो संगवारी हो, चार ठो है, जो कि एक ठो का वो पार बंद है और वो तीन ठो का एक पार बंद है। दो दो ठो कमरा बना चुके हैं ओकर बर, तेखर एक ठो का ये पार, दो तीन ठो का और एक ठो बस ओ पार है। तो एती बर प्रवेश वर्जित कर दे हे, अब एती बर आगे नहीं जा सकूँ मैं हा। ती है का चीज, उहू ले नहीं जानो मैं हा, है ना। वो दरियाई घोड़ा आप मन तो देख चुके हो, शायद वही में लिखा रहिस हे। मयूर बस अउ देखना हे संगवारी हो, खोजना है, है कौन मेर आखिर। तो चला फिर बने रहो, मयूर वाला देखथन, मिल जाए तो अच्छा बात है, नहीं मिली तो फिर कोई दिक्कत नहीं है संगवारी। बहुत चीज देख चुके हैं, बहुत चीज एंजॉय कर चुके हैं। 20 रुपये में कतेक चीज देखे ल मिली बता, पूरा एंजॉय कर देन, एती ओती यहाँ वहाँ। और वो ज़्यादा टिकट नहीं है संगवारी, अगर आप मन आत हो कानन पेंडारी तो 20 रुपये टिकट है मात्र, मात्र 20 रुपये टिकट में पूरा जंगल घूम सकते हो आप मन, पूरा जंगल के सफर कर सकते। जंगल में तो खतरनाक रहिथे, तो ये में पूरा भी बंधाए छंदाए जो भी है सेफ्टी में है, तभी अकेला घूम सकत हव इसने जंगल में, जैसे अकेला मैं घूमत हव। और बाकी जगह ऐसे जंगल रही तो अकेला नहीं घूम सका आप मन, है नहीं? तो अभी जात हव, देखत हव मयूर है कौन मेर, तो खोज खुजा के फिर आप मन से मिलत हव। और फिलहाल एकर फोटो ले लेते हैं एक आध दो ठो महू ह। संगवारी हो, आगे में कुछ है तो आप मन ल जाके दिखात हव मैं, वो है का चीज, काबर कि आगे में आदमी देखत मतलब कुछ न कुछ चीज जरूर होही, तो आगे में होही कुछ न कुछ, तो जाके देखते हैं। तो संगवारी हो, अब हम पहुंच चुके हैं क्रोकोडाइल के खुफिया जगह में, खुफिया जगह में पहुंच चुके हैं ना। ये हरे क्रोकोडाइल मतलब मगरमच्छ, इंग्लिश में नहीं जाना संगवारी हो, वाले बोल दे चटा रहा था। ये है अपना मगरमच्छ, देख सकते हो आप मन। अउ एक ठो ओ साइड हे, नहीं, साइड मतलब, ओ दे, ये हे, डंडी डंडी दिखत हे, ओहर एक ठो, वो शायद ओमा ले निकलत नहीं है ना, तेखर वजह से, नहीं तो दिखा देते हैं आप मन ला। तो चला फिर, इहू ला आप मन देख ले हो, खतरनाक हे बहुत ज़्यादा। कुछ भी चीज़ अगर कुछ रहितिस त फेंक के आप मन ला दिखातेंव, सट ले दौड़ देथे सीधा। फिर आगे जाके देखथन, आगे है का चीज़। मयूर बस बाँच गे, मयूर देखते हैं आगे में। संगवारी हो, अभी पहुँच गेन हमन भारतीय गौर करके हे। तो ये हरे भैंसा, हमर छत्तीसगढ़ी भाषा में देखते भैंसा। वहाँ साइड है, वो अंते बर है, थोड़ा दूर में है। वो साइड कुछ नहीं है, बस उतने हैं, दो चार ठो, चार ठो है शायद, तो चारे ठो बस है। ये साइड कुछ नहीं है, अब आगे कुछ नहीं हो सकता, केवल मोर बचत है। मोर है कौन मेर तेला मैं खुद नहीं जानों। तो आगे से ऐसे टर्न मारना है लेफ्टी साइड। तो संगवारी हो, हम देख चुके हैं सब कुछ ला, फिर से मैं वही रास्ता में आगे जो पिछले वाले ब्लॉग में मैं गए वही रास्ता से। ये दे, एक बार ऐसे घूम के फिर से आए संगवारी हो, यहाँ से फिर ऐसे टर्न मार के निकलत हूँ मैं यहाँ। तो यहाँ से अब सीधा मैं जाने वाला हूँ घर, बाहर निकलने वाला हूँ। थोड़ा झूला उला झूल लूँ, बैठ लूँ, आराम कर लूँ, ओकर बाद जाहूँ। काबर कि अभी हालत खराब हो चुकी है, काबर कि चारों तरफ रेंगे, बहुत दूर तक रेंग डरे संगवारी हो। ऐसे जाके फिर ऐसे आए हैं, फिर ऐसे जाके फिर ऐसे जात हूँ, तो थोड़ा लंबा पड़ गया रेंगई हा। अभी जात हूँ मैं फिलहाल, जाके थोड़ा से आगे मा, बाकी सब चीज़ देखा डरे हूँ। कुछ कुछ अंदर में होही, जैसे मछली है, तो मछली घर नहीं जाऊँ मैं, और सामने जात हूँ, सामने से आप मन ला देखात हूँ कि है का चीज़ आगे जाके। तो संगवारी हो, जेकर नज़र तेज होथे, बहुत तेज और खूंखार होथे, बहुत दूर दूर तक देख सकते हो। तो हम ओकर में पहुँच गए, आप मन जान गए हो, है ना? तो जान चुके हो जब काकर नज़र तेज रहिथे, और हमन बोलथन भी कि हमर नज़र ओकर कस तेज है, ऐसे करके। तो देखा वो नज़र वाले ला, तो ये हरे संगवारी हो बाज। तो हमन किथन नी, बाज के नज़र बहुत तेज रहिथे, ऐसे करके। तो ये हरे बाज, जेला हम चील बोल सकथन, बोलथन भी अपन छत्तीसगढ़ी भाषा में। तो बचे दो ठो चीज़, ये और आगे वाला चीज़, ओमा है का चीज़, तो आप मन ला जाके दिखात हूँ संगवारी हो। शायद ओमा आगे जाके पता चलही, एमे लिखाए कुछ नहीं है। गिद्ध, गिद्ध बोलथे ना, गिद्ध, बाज, चील, जो भी है, यही हरे। संगवारी हो, अब हम पहुँच चुके हैं जंगली बिल्ली तीरा। ये हरे जंगली बिल्ली जो कि सोए हे, खतरनाक दिखत हे दे। दो ठो हे और सोए हे दोनों कोई हे, और शायद एकर अंदर में हे दे, एकर अंदर में हे। ये हरे जंगली बिल्ली जो कि खतरनाक रहिथे। अब लास्ट बच गए, आप मन लास्ट वाला दिखा देता हूँ। हमारे लास्ट पर्सन है अपना मयूर, देख सकते हो बहुत जबरदस्त है ये मयूर हरे। और ये दे छोटा छोटा है, दू ठो है दे, एक ठो ये दे, एक ठो ऊपर में, और तीन ठो है ये मन। मंजूर, मयूर, मंजूर, मोर। मोर, मयूर। हाँ। नाचथे। तो संगवारी हो, जतका एती मयूर नरियात हे संगवारी हो, सामने में अउ हे तइसे लगत हे। अभी आवाज सुनाई दिस, यही साइड है शायद। अब जाके मैं खोज कर रही हूँ और देखूँ बिल्कुल ओला कि है कौन मेर है। ये साइड आवाज आथे निकले के, तो आगे हम जाके देखता हूँ हवय कि नहीं। और लगभग हम सब चीज़ के दर्शन, मतलब सॉरी दर्शन, सब कुछ ला देख चुके हैं। जितना जानवर एमा रहिस उतना ला। एक चीज बचे हे बेंदरा, तो बेंदरा भी सामने में हवय, वो ला आप मन ला दिखा देता हूँ मैं। तो बहुत जबरदस्त है संगवारी हो, 20 रुपये में अतना कुछ देखे मिला। आवाज मतलब ये साइड है संगवारी हो, पक्का जाके देख सकते हो। एक ठो मयूर है और दो तीन ठो होदे, तेला आप मन ला दिखाए हूँ, और मेर के दिखात हूँ आप मन ला जाके, वो में नरियात हे, तो जाके देखता हूँ मेरा का है तेन ला। तो संगवारी हो, एक चीज बच गे रहिस हे, जेला आप मन ला मैं दिखात हूँ, ये लास्ट चीज है। ओकर बाद आप मन ला कोई चीज के दर्शन नहीं मिले, मतलब देखे नहीं मिले। ये लास्ट रहिस हवय, दिखात हूँ, ये हरे वो लास्ट चीज। और वो अंदर में घलो हे दे, वो साइड भी बड़े बड़े हे। ये दे में एक ठो बड़े डॉन और दो ठो ये छोटे छोटे पिल्ली मन घूमत बाहर में। तो संगवारी हो, बहुत ढूंढे के बाद मिलिस मोला, जो नरियात रहिस वो मयूर मन ह, अउ वो मन ह ऐसे एक भौंरा के खोजे हूँ तो मिलिस हे। एती बला मैं देखे से नहीं रहे, काबर कि मैं उस साइड ले सामने से मुड़ गे रहे। तो यहाँ है दो दो तीन तीन प्रकार के मयूर है, तो दिखात हंव आप मन ला, जबरदस्त हे संगवारी हो। तो पहला मयूर ये हरे सफेद वाला, अउ दूसरा नीला वाला आप मन देखे हो। ये देख सकत हो सफेद वाला मयूर संगवारी, बहुत बहुत जबरदस्त हे, बहुत ही मतलब ना बहुत जबरदस्त लगत हे मोला। अउ एती बर हे नीला वाला, ये हरे नीला वाला मयूर, मोर, भारतीय मोर, है ना। मयूर जेला बोल सकथव, कति गए गा? इही में तो, अच्छा, ऊपर में संगवारी, सॉरी, ये दे ऊपर में हे, एक ठो ये दे, अउ इसने इसने एक ठो ये दे, अउ एक ठो ओ दे। ये दे, एकर पंख उंख नइ आय। ये दे एक ठो। चिल। तो संगवारी हो, ये हरे अपना चिल बोल सकथव आप मन ह, ये देख सकथव, ये दे छोटे छोटे मन ह, उतना बड़े बड़े नहीं, है ना। तो फिलहाल अभी अउ उल्लू घलोक हे, लेकिन उल्लू दिखत नहीं हे। ये दे उल्लू, लेकिन दिखत नहीं संगवारी हो, एक ठो उल्लू नहीं दिखत मोला। ये कोन मेर तेन? तो संगवारी हो, खतरनाक काम हो गया, जे चीज ला बरकात रहे वही चीज आ गया। तो संगवारी हो, अभी पानी वानी गिरे ल धरली दबा के, दबा के नहीं भैया संगी, दबाए के गिरे ल धरली। तो मैं अभी जस्ट आके झूला में झूलत हूँ, एते झूला में बैठे हूँ जस्ट, तो पानी वानी गिरे ल चालू हो गए। का बताओ, सामने वाली डेम जाहूँ, देखना पानी बढ़ जी तो गड़बड़ हो जी। मोबाइल एक तो वाटर प्रूफ में है, टेंशन है।